बानी कांवर लेके आइल बाबा के बूटी पी के सभे बना सहाइल पहले ही बेरी बानी कांवर लेके आइल बाबा के बूटी पी के सभे बना सहाइल कौनो बम होने कौनो कहे ने बा कौनो बम होने कौनो कहे ने बा तो लोकेशन चालू कर देवा घर के नेबा तो लोकेशन चालू कर देवा घर के नेबा तो लोकेशन चालू कर देवा घर के नेबा पता लगे न अभी कितना दूर हो दर्शन करेला दिल बा मजबूर हो पता लगे न अभी कितना दूर हो दर्शन करेला दिल बा मजबूर हो सब कर जिंदगी आई बाबा के देने बा सब कर जिंदगी आई बाबा के देने बा तो लोकेशन चालू कर देवा घर के नेबा तो लोकेशन चालू कर देवा घर के नेबा तो लोकेशन चालू कर देव घर के नेबा बा Recording by Misal Recording Studio. जीवन सफल होई जल असो ढार के बाबा के मंदिरिया में पहिला सोमार के जीवन सफल होई जल असो ढार के राइटर थारू हो पहिला सोमार के अवधेश प्रेमी चलो बतावत जेने बा मिठू मिसाइल अनुराग चलो जेने बा तो लोकेशन चालू कर देवा घर